ए भाभी। ए भाई रोहित। हाँ। मार दी। ये हो गया ले, ले, तोली थाली बजा। कुत्ता हो गया। अच्छा। ए भाई, कुत्ता हो गया। मौज हो गई। ये तो बहुत बढ़िया खुशखबरी सुनाई तने। मैं न्यू कहूँ राजी होगी, मैं तो दोनों हाथ को दूंगी। बस भाई। हे भगवान, जिंदगी लावे। या तो बेबे, तने बहुते बढ़िया खुशखबरी सुनाई, तेरा मुंह में घी शक्कर भाई। अरे, नू बता, जच्चा बच्चा ठीक सै ना? हाँ भाई, कति ठीक सै, पोता भी अर बहू भी। मैं न्यू कहूँ, मौज कर दी राम ने। बढ़िया कर दिया भाई यार, तन्ने तो ऐसा समाचार सुना सै, मैं तो घणा राजी हो गया। मेरी भाभी ने चाल कोनी आवे, our new कूददी गई थाली बजाण ने। हाँ। पर एक काम तै भी कर ले भाई बे। हाँ, बोल बेबे। गोजी ने तो नरम कर ले, अर छाती ने करड़ी कर ले, इब नेग भी लेऊंगी अर दाई का भी। हाँ, नेग बेबे, तने कौन नाटे सै? बोल कर, पीछे ही तने। हाँ, तो काढ ने। हाँ, ले। हाँ, तो बता ना। हाँ, बता तो दे, ले। 2100 रुपये। हाँ? तू देवे ना मने। मेरी बात। अरे, मेरी रहन दे, कोई बात कोनी। भाभी सदा ए न्यू मुट्ठी बिचे रखेगी। अरे, बेबे राजी रह चाहिए। अरे, पोता होया सै। देख। दाई दुई के तो ये 50-51 रुपये हो सै। हाँ, तो इसे मैं तो दे दूंगी ना। अरे, थोड़े। तू क्या करेगी? के बात, मेरे कोनी बधाई देण आई मैं थारे ते ही। अरे, गिन के दे। अरे, रहन दे। अरे, यहाँ के दाई थोड़ी सै, बेबे सै। अरे बेबे, ये तो तेरा इब नेग हो गया। और सुन ले, तने के टूम बनवानी सै, वो भी बनवा के देवां तेरी। भाई। और बोल। ये सारी बात इब्बा बतलाओगा के? तो क्यों? देख। अरे, खुशी का मौका है। रुक जा, मैं मेरे भाई तो बता, भाई, हाँ। मेरी कडूली करवा दी मेरी भाभी। अरे बेबे, तू कहेगी वो। अरे क्यों? पीसे ना दे मैं, हाँ। घणी हो रही सै। ठीक सै भाई, बेबे। मैं के कहूँ हूँ? हाँ, हाँ। हीरो ही वो। तू कहेगी उस तरह करवा देंगे। अरे के फर्क पड़े सै, घर ने सुथरी ढाल हो गया, बालक अस्पताल में लाख रुपये लाग जा, और बाण बेटी ने देवड़ा किते जा थोड़ी सा अड्डा आया करे। ये म्हारे तो बावली सै, समझे कोनी। सुनो के, बेरा ना कित बड़ जा है। ते मेरी बात कोनी सुनते, मैंने कितनी देर हो गई रुक्के मारती है ना। के हो गया? हो गया के? आराम तै चाल ले, पड़ जाएगी। आराम तै चालण लाग रही हूँ। वो मेरे भाई का छोरा होया है। अच्छा? और के? या तो बहुत बढ़िया। इतनी खुशी की बात है, नू कह आराम तै चाल ले। आज तो कति मैं फूली ना समा री, बुआ बन गई आज तो मैं। अरे बुआ तो बन गई, जब पड़ गई ना तो टूट जाएगी। और नाचा माचा ही करे। शुभ शुभ बोल लियो ना, क्यों टूटे मेरे पैर बता? तो मेरे पैर टूट गए तो कौन उड़ै नाचेगा बता? तो या बात तो मैं कहने लग रहा हूँ, मैं के राजी ही तोड़वा के, मन्ने नहीं बेरा, फिर मन्ने कहना हाँ, तो पड़ा आराम तै बैठ, आराम तै बैठ जाओ एक बार। बैठता कोनी, ले खड़े होके बात करूंगा। चल तो, इब मैं कहूँ हूँ, 50,000 रुपये कढवा ल्याओ बैंक में तै, क्योंकि खर्चा आ गया ना। मोटा खर्चा आ गया? और मोटा ही खर्चा आ गया, अपने भी लेके आऊंगी और थम भी लेके आओगे, पीलिया वाले दिन चलोगे नहीं, और मेरी भाभी का इतना बढ़िया पीलिया लेके जाऊंगी। अच्छा? और के, कति रुक्का रोला पाटेगा, अक दीपक की बाण पीलिया लेके आई है। पीलिया भी इतना दिखना चाहिए कि सब तै पहले सबकी नजर पीलिए पर जावे। महंगा पीलिया लेके आऊंगी। तो फिर मैं कद नाटू हूँ, किम्मे कर। अरे पीसे है ना इतने? हाँ। 50,000 में काम चल जाएगा? हाँ, चल जाना चाहिए, कमी बेसी रहेगी तो फिर गेर दियो फोन में। कोई बात ना, फिर की फिर देख लेंगे। तू धूमधाम तै करके आ सारा प्रोग्राम ने, बस। तमने भी चालना है गैल। इब एकली जांदी सुथरी थोड़ी ना लागूंगी, नू कह देंगे छोरी एकली आगी। सुथरी तो कोन लागे, फिर काम तो कोन चल रहा है। कोई बात कोनी, काम चला लेंगे। आज भगवान ने खुशी का मौका दिया है अपने ती, तो चलाना जरूरी है ना। तो तू के मानना है? मैंने कहूँ मानूंगी क्यूकर? इसका मतलब थम राजी कोना, मेरा भतीजा होया है ना। बहुत घणा राजी हूँ मैं, खुश हूँ। तो मेरे तै भी पहली राजी होना चाहिए था, मेरे तै भी पहली नू कहते कि भाई स्याणी, मैं भी अपनी पैंट शर्ट ले आऊंगा, बढ़िया फूफा बन गया, मैं भी चालूंगा। अरे पैंट शर्ट तो ठीक सै, जै राजी ना होंदा ना तो मेरे माथा में तोली पड़ी पावर। कितना खुश हूँ मैं वे। हाँ, यो तो सही कहो हो, खुश हो थम। फिर कर ले तैयारी, कोई दिक्कत नहीं, रुपये ले आऊँ कढवा के मैं, तो तैयारी कर तेरी। और मिठाई भी ले आइयो, सारा बांटूंगी एड़ा गली में। गली में लुगाई का मत होगी, एक भतीजा होया है। तमन्ना। हाँ जीजा। हाँ भाई, बटेऊ ने लिया आवा तेरे गैली, वो लेके आवा अर तने ले जा, अर कोई दिक्कत भी कोनी आवा रे। जीजा, चल ठीक, पर कुआ बूझण पा जाएगा, पहले आके के करेगा, कदे थम भी आ जाया करो लेण खातर। अच्छा, मैं तेरा भाई कोन लागदा, जीजा लागू सूं। लेण ले जाण का काम मेरा कोन्या, तेरा बटेऊ का सै, अक तेरा भाई का। रहण दो, इब का रेंट थमने है, समझ गए? अच्छा, इस मारी तने मैं बुलाया सूं, हैं? और फर्ज भी फिर थारा ही बने है। अच्छी बात तो सै कोनी भाई। फिर एक काम सै, तेरे बालक होंगे ना, तेरी भाण ने मैं न्यू भेजूंगा, फिर तेरा बटेऊ आओगा लेण खातर। हाँ, ठीक सै ना? आ जाएंगे, के बात होगी, हम के नाटां हां। अच्छा, मतलब पहला ए सोची बैठी सै। बिल्कुल। हैं? खुद ले जा। फंक्शन होगा वो लेके जावेगा, और जिसने जरूरत होगी वो फिर अपना पे लिया जावेगा। अच्छा, ठीक सै, तो आगे तो हम भी न्यू ए करांगे। हाँ, हैं? तो कर लियो। चल, तेरी भाण भी तेरी बाट देखण लाग रही सै। अरे तू बैग बुक में लेके आई, नहीं आई, फिर तेरी भाण के कपड़े पहरेगी। आजा, आजा। मौसी राम राम। ए राम राम, राम राम, राम राम तो चोखी, तीन चार बार राम राम, पर खाली हाथे राम राम ने के ओढूं के बिछाऊं? मौसी, चा इतना चढ़ रहा था, मैं तो तावली तावली बस भाग ही आई। नू करियो, जीजा दुकान में चले जाओ, फोन पे पर कर दूंगी मैं। और 100 रुपया के, चा इतना चढ़ रहा था। 100 रुपया के केले, वाह, 100 रुपया के केले तो मेरी एक पासे की जाड़ टूट रही, उसमें फंस जाएंगे। ए बुआ, 100 रुपया है, मन्ने बता दे, मैं ले दूंगा मेरी साली के बांडे का। ओहो, मन्ने के बेरा, साली का जीजा सपोर्टर है। तू तेरे नाम वाला तो ले दे रसगुल्ले का डब्बा, एक भी दांत पै धर के ना देख लिया है। वो भाजी भाजी हांडे। तू तेरे नाम वाला तो ले दे रसगुल्ले का डब्बा, बांध के धर दोगे तो खराब नहीं हो जाएंगे? एक भी दांत पै धर के ना देख लिया है। बांध के क्या खाता, भाजी भाजी हांडे। जो जो तन्ने चाहिए, मैं ले दूंगा। तू तेरे नाम वाला तो ले दे रसगुल्ले का डब्बा। तू बता दिया कर। एक भी दांत पै धर के ना देख लिया। इसका भाणजा होया, इसकी बेबे का छोरा होया है, इसका नाम का तू क्यूकर ले देगा बेटा? तू तेरे नाम वाला तो ले दे रसगुल्ले का डब्बा। गई कि मन्ने मिलना भी है छोटे बच्चे ने, जान दो। 500 का दे दिए। और 100 रुपया के केला लिया। देख ले, के मेर लेवै साली। रसगुल्ले का डब्बा। जान दो। 500 का दे दिए। मारेगी के? आज बैठ जा। बैठ जा किसी। तू तेरे नाम वाला तो ले दे रसगुल्ले का डब्बा। माँ लेगी नुहाण खातर। आज बैठ। बेबे। ले। ए, मारेगी के? आज बैठ जा। बैठ जा। जीजा कोन्या? कोन्या, माँ लेगी नुहाण खातर। आज बैठ। अरे मेरा कोन्या आया, मैं तो इतनी चाव भर के आई हूँ, जाता ही मुंह देखूंगी। फिर मन्ने जीजा बुला ले। जीजा कोन्या? लेके जाओ। चल, वा तो कोई बात कोनी। आज बैठ। ले, मैं तो इतनी चाव भर के आई हूँ, जाता ही मुंह देखूंगी। नाक पे दिया धर के आई हो कि ना, मैं तो उल्टी जाऊंगी। इब तावळ में ना आई, तसल्ली तै आई हूँ, रुक के जाऊंगी। अच्छा, तो रुकती तो होगी ना। फिर तो धर के आई हो कि ना बेबे, मैं तो उल्टी जाऊंगी। मेरा भी थोड़ा जी लाग जाएगा ना, तो बात कोई बात कोनी। मार एक बुआ। दोनों की वे पुराने टाइम की बात हो ना, धर के आई हो कि ना बेबे, मैं तो उल्टी जाऊंगी। नू हो जाएगा, नू हो जाएगा, पंखा भी कोन चलावे। बात कोनी, आ जाएगा जीजा छठी पर। चलो बताई, तू आई है तो रुकती तो होगी ना। धर के आई हो कि ना बेबे, मैं तो उल्टी जाऊंगी। मैं भी जी करे ना खाण का, तो मेरे को बता दे, कोई बात कोनी, आ जाएगा जीजा। तू आ के नहीं, मेरे खुद को बताई, तू आई है तो रुकती तो होगी ना। धर के आई हो कि ना बेबे, मैं तो उल्टी जाऊंगी। उसकी ब्याण की तो बाट हो रही है। चल, वा तो कोई बात कोनी, आ जाएगा जीजा छठी पर। चलो बताई, तू आई है, धर के आई हो कि ना? मन्ने तो किमे कोन सी, तू मन्ने नू बता, तू आई है, तन्ने आके ना चाय नाश्ता करया, ना करया, के माँ ने कह के बनवाऊं। किसी ने किमे भी कहने की जरूरत ना है, मैं अपना आप करके खा लूं। तू आई है, ले आज आई, आज तो खुआ दूं, आज तो कह दूं, ले मैं माँ ने रुक्का मारूं, फिर तेरे खातर चाय बना दे। मन्ने तो किमे कोन सी, तू मन्ने नू बता, तू आई है, तन्ने आके ना चाय नाश्ता करया, ना करया, के माँ ने कह के बनवाऊं। तेरे खातर के बनाना है नू? ये मन्ने तो किमे कोन, बना देगी तू चाय पी ली, ठीक सै? तू मन्ने नू बता, तू आल कर दे। अरे छोरा, तू बेमतलब नै फोन में लाग रह्या, तेरे साले धोरै फोन करके बूझ ले बेटा। ए माँ, किमे काम में करण लाग रहा हूँ मैं, कि ठाली बैठा? भाई, काम पाछे कर लिए, वहाँ रोण लाग रही सै, वहाँ आवैंगे, फिर किते ये जलवा पूज के आवैंगे, घणे काम सै। आ जाएंगे, आ जाएंगे, चाले होंगे तो वो पूछे भी गे, नू तो सै कोनी, तो आओ कोनी। बूझण में तेरा जोर आवे है। ले, मोटरसाइकिल की आवाज सुणन लाग रही, आगे दिखे। हाँ, आ रहा है मोटरसाइकिल। वो तो गए लेट, बाट देखते पाऊंगे मैं। तो लेट तो हो आएंगे, दो दो जगह जाएगी तो। छो मना आ गया, मौसी का सुभाव इसा ए है। ले उतर ले। अरे रोक लो। उस गाड़ी वाला थोड़ा फोन करके देख लो, कड़े सिखा लिया वो। आ जाएगा अगला वो तो। और क्या? रुक जाओ, कित बड़ोगे आगे? किसने पूछ के बड़ोगे और क्यूकर बड़ोगे? मौसी, कोई गलती होगी के म्हारे तै? और के? लेट हो गए थोड़े से तो माफी चाहवांगे। हाँ। मौसी। लेट, इब मेरे वाला काम में लेट ना करो। लेट तो हो गए, दिखण लाग रही है, पर तमने न्यू भी बेरा होगा कि इस घर में छोरी तो सै कोनी, मैं छोरी सूं। तो अच्छा, वो नेग की बात करण लाग रहे हो के? हाँ। नेग ले लिए, बता, अड़े ना रहो। रुक जा ना भाभी, कौन भीतर बड़न दे है न्यू? हम तो न्यू से रूस रही है, भीतर ना बड़न दे। ए मौसी, तन्ने तो डरा दिया मैं। के नेग की बात है? दे दे ना मौसी ने 100 रुपये काढ़ के। ना, ना, 2100 रुपये लूंगी। 100 रुपये में क्या आवे? बालक सै तू। भाभी, तब बीच में टांगड़ा भी ना रहे कोनी, बालक सै ये। इन्हें ये आए हैं ना, खुशी में आए हैं ना। मौसी। बधाई में आए हैं ना। 3100 ले लिए, भीतर तो बड़ लेण दे। अरे, उधार कोनी एक मिनट की भी, नौ रोक तेरा उधार, उसके पीछे मार मार। दे दे एक बार। ले माफ कर। ए, न्यू क्यों करे तू सब गेल्या? ए मौसी, कोई बात नहीं, खुशी का मौका। ये बावली बात हो यार। भाभी, पूरे 150 फालतू हो गए, के टोटा आवे है? मौसी, तू राजी है ना इबे? हाँ, आ जाओ। बस तो फिर। नींबू का पानी पियाऊंगी। चल, आ जा मौसी। भाभी। अरे तू मने, ये आदत कद छोड़ेगी तू? मेरी बात सुन, इबे तो खर्चा करण का टेम सै, दिल खोल के लुटा दे, सब किमे आड़े ही रह जाएगा, कोई छाती पे धर के ना ले जा, और कोई चंदन की लकड़ियां फूके कोनी। हे मेरे राम। बड़ाई तो होगी। ये तो रोशनी, मने न्यू बता दे तू, ठीक सै, यो मौका होया करे, पर तू छाती पे धर के ले जाएगी के? अरे मैं ना ले जाऊंगी तो तू भी ना ले जा, इतना नीत ना डगाया करते। ए भाभी, तेरी ये बड़ाई है। अक देख, मेरे भतीजे के छोरा होया सै, यानी कि मेरा पोता, फूफस का कितना मान रखे। मैं जाके अपने सासरे में जिक्र करूंगी जब। तू इन मत है ना, 3100 काढ़ यार, बाकी के दे दे उनके। हाँ, तो दे दूंगी फेर। 3100 में इतने 150 फालतू, मन्ने अंदाजा है। सासरे में जिक्र करूंगी रोशनी जब। तू इन मत है ना, 3100 काढ़ यार, बाकी के दे दे उनके। हाँ, तो दे दूंगी फेर। ऐसे फालतू, मन्ने अंदाजा है। सासरे में जिक्र करूंगी सुनो, जब। आ जाओ ना। तू इन मत है ना, 3100 काढ़ यार, बाकी के दे दे उनके। हाँ, तो भाभी तो सुमो सुमो इसका भाई तो दिख जाए। बस मौसी आ, और थारा ही नेग है। जब। तू इन मत है ना, 3100 काढ़ यार, बाकी के दे दे उनके। हाँ, तो भाभी तो सुमो सुमो इसका भाई तो दिख जाए। बस मौसी आ। इसने बेचारे ने रोज पीलिए उढ़ाए। जब। तू इन मत है ना, 3100 काढ़ यार, बाकी के दे दे उनके। हो गया बेटा, हाँ, तो हाथ लाग गए और के। इसका भाई तो दिख जाए। बस मौसी आ। और जब। तू इन मत है ना, 3100 काढ़ यार, बाकी के दे दे उनके। हाँ, तो भाभी तो सुमो सुमो इसका भाई तो दिख जाए। बस मौसी आ। अरे, या गुट्ठी है आरजू की। आ जो छोरे के कडूले हैं, चांद पातड़ी हैं, वो बैग में धरे हैं, वो बाद में काढ़ दूंगी। मेरे खातर के लेके आई? थारे खातर साड़ी लेके आई हूँ, और के लेके आऊँ थी? ए ले, तू भी तो इसे की ननद सही हो, तू राख ले। और ले, मजाक करूँ। मैं भी तो फूफस हूँ। तो वो तो फिर जिक्र कर लियो इन बातां के बरण, भीतर बैठ के भी हो जाएंगी ये बात, तो कौन किसका के लिया है। ईब जो काम करा सा ना, वो कर लियो। ठीक सै भाभी। मौसी, एक बात बता, पीलिया पसंद आया कोनी आया? मैं तो बहुत महंगा लेके आई हूँ यो। ना बेटी, पीलिया बहुत सुथरा है, कोई कसर कोन्या। अरे इसे होया करे पीलिए तै। भाभी, यो भी किमे पीलिया है, यो तो न्यू है, सोन सा हो गया है, कोई तो कसर कोन्या। अरे इसे होया करे 11-11 हजार के हाथ में लिए मैं ले हूँ। वह भी ओढ़े जाएंगे, अरे यो भी ओढ़े रखा है, सोन सा हो गया। क्यों बैग करे है खाम पीलिया आज इसी आवे 11-11 1000 ना गाण लाग रही है, 21,000 का आ रहा है यो पीलिया। यो 21,000 का तो किते सोने के सुतारे लाग रहे ने इसके, क्यों बकावे है? पर कोने क्या है की भी ज्ञान तो सै कोने। ना भाभी, मने के पीलिए ओढ़े सै कदे, और मने के उड़ाए सै कदे, सोने के सुतारे लाग रहे ने इसके, क्यों बकावे है? पर इसके घर तारे है ना, सोने के तार सै हमारे। ना भाभी, मने के पीलिए ओढ़े सै कदे, और मने के उड़ाए सै कदे। करवा ले, यो काम करवाना है तो बहस करण वाला। इसके घर तारे है ना, सोने के तार सै हमारे खातर। हाँ, फिर ओढ़े सै कदे, हाँ। और मने के उड़ाए सै कदे। हाँ, तो तेरा सूट आ रहा है। फिर के रोज की रोज इसके घर तारे है ना, सोने के तार सै हमारे खातर। तू क्यों बोल रहा है इतनी? हाँ, तो पीलिया लियान का था ना। हाँ, तो तेरा सूट आ रहा है। फिर के रोज की रोज देखिए मेरा सुथरा लागे के। तेरा पसंद आए के हुए? मारे तो पसंद कोनी। ए, मेरा सै। बोल्या करे के? ठीक सै, मेरा पसंद होना चाहिए। तू तो आज सदर का घर चली जाएगी। मेरी पसंद चलेगी, मेरी पसंद आए के हुए? मारे तो पसंद कोनी। ए, मेरा सै। सिर कोनी इस घर में। ठीक सै, मेरा पसंद होना चाहिए। तू तो आज सदर का अपना घर चली जाएगी। मेरी पसंद चलेगी मेरी बहू पे। बाहर ना करो भाई, देख। बतला ली। हाय मौसी। ध्यान तै टपिए। बता के कहो थी? घणी दूर दूर घर है, पैर दुखण लागे मेरे तो। ए, बड्डा कुणबा सै महाराज, इब्बे तो खर्चा घणा हो जाए सै। मैं न्यू कहूँ सूं। हाँ मौसी। तै भी घणा ही खर्चा कर आई। ए मौसी, के खर्चा होता छोरी बाण बेटियां का बता, छोरी छापरी ने दिया है करे। मैं न्यू कहूँ 1000-1100 का इसा सुथरा पीलिया आ जा, तन्ने भी टूट के मरना जरूरी था के? मैं तो मजाक करूँ थी। मौसी, तू भी दोगली है, उस टाइम तो तन्ने ताने मार दिए, कितना सस्ता पीलिया लेके आई है, अरे इब तू मेरे तै न्यू कहण लाग रही है। मेरे आले ताने तो दिखेंगे। इब देखिए मेरी भाभी तन्ने इसी लेऊ देऊ दो साड़ी देवेगी, जद इतना खर्चा करके आई है ना, तो बढ़िया साड़ी देनी चाहिए। मुंह खोल के मांग लिए, मेरी भाभी कंजूस बहुत है। ए मौसी, मैं के रोज रोज आऊँ इस घर में, और उसने कोन दिखती अक भई इसकी भाभी आ रही है, इसा नू कोन्या अक भई मेरा रोज रोज नेग पड़ा है लेने का, तो बढ़िया ही साड़ी देगी। हम बस देवेगी, ले लिए। इसी नीत ना है मेरी भाभी ने, मैं बहुत साल तै जाणू सूं। ए मौसी, कोई बात कोनी, मैं कह दूंगी, मांग के ले लूंगी। या तो मैं ये तो हक पड़ा है मेरा, बता। ए, मैं नेग लेऊं जिब भी न्यू हाथ बोचेगी। उस दिन छोरा आया, उस दिन भी। फिर कौन सी इसका ननद है? थामे हो, ननद हो, फुफ्फस हो, हाथ खोल के खर्चा करना चाहिए। भगवान छोरी भी नीत देख के देवे सै। ए मौसी, चिंता ना करे, जो थारे नेक बने ना, म्हारे तै बता दिए, मैं दे जाऊंगी। मैं तो अपना नेक ना छोड़ूं। अर कुआ पूजन का तो रह ही रहा है, वो तो थारा भीतर बड़न का था। कोई ना मौसी, फिर जाती हाण दे जाऊंगी, याद दिवा दियो, भूल थोड़ी ना हूँ। पर संदूक खोलन मेरी भाभी तै दाऊ कह दिए, ढंग की साड़ी बांध दे। थाम कह दियो, ये मैं कती अच्छी थोड़ी लागूंगी। ये मैं सारी बार कहूँ ना, जिब अच्छी ना लागू। खोलन मेरी भाभी तै दाऊ कह। हो तो गया। हाँ। भगवान ने सुण ते ली म्हारी। हाँ, बढ़िया हो गया। पर न्यू बता दे, अक यो काम सुलटेगा? मेरी भाभी तै दाऊ कह। सुलट जाएगा नुए, के कहना चाहो तू? मैं तो न्यू कहना चाहूँ हूँ, वो तेरी बेबे सुलटन देगी जब सुलटेगा ना। इतनी नीत डगाया करे के, हैं? होया करे। के कहना चाहो तू? भाई, हिसाब सिर अपना नेक ल्यो, अर हिसाब सिर द्यो। बेबे सुलटन देगी जब सुलटेगा ना। अक जात ले ल्यो किसी की। रति, के करां? घर ना बुला राखी सै जापा पे, अर फेर किमे कह भी कोन सकदे। बड्डी भाण रहेगी। अर स्याणी तू भी किमे ना कह दिए, या रूसणी भी घणी सै। रति, के करां? तो फिर कदे आओ भी ना की। बुला राखी सै जापा पे, अर फेर किमे कह भी कोन सकदे। तो ठीक सै। जात ले ल्यो। जो किमे इसका लेना है, देना है, करना है, धरना है, के करां? वो इसके घर ना बुला राखी सै जापा पे, अर फेर किमे कह भी कोन सकदे। हम तो जो किमे इसका लेना है, देना है, लेकिन वो बड़ा दिमाग तो कोनी। वो इसके घर आए कह देंगे तो मरोड़ करके बैठ जाएगी। फिर किमे कह भी कोन सकदे। बिना काम मुंह तो को बोलेगी ना। इसका लेना है, देना है, करना है, धरना है, वो इसके घर आए पहुंचा बोलना सब तो छुटवा। अर फेर किमे कह भी कोन सकदे। ठीक सै। हम तो जो किमे इसका लेना है, देना है, करना है, धरना है, वो इसके घर आए पहुंचा देंगे। उसका भाई आया। अर फेर उसकी गिड्डी में तो न्यू अपने मार के काढ ली। हम तो जो किमे इसका लेना है, देना है, अच्छा लाग्या करके वो इसके घर आए पहुंचा देवे है। वाह, बात तो गलत है। देख, आप, मैं, मेरे पास कै रुपये ले लो, लेकिन रिश्तेदारां पर न्यू लेना सै ना, वो अच्छी बात कोनी। वो देख, वो इसके घर आए पहुंचा देंगे। तो क्या करे, वो तो आपके हिसाब से दे आ रहे। अब कितने देने थे उनने? इसका लेना है, देना है, करना है, 500 देने का भी होता है, वो इसके घर आए पहुंचा देंगे। 100 रुपये दे जाए। आप अगले मन तो किमे दे दो, लेकिन नू खोसना वाला अच्छा कोन लागे। के करां? वो इसके घर आए पहुंचा देंगे। या तो कति और फिर किमे कह भी कोन सकदे। ठीक है, हम तो जो किमे इसका किरतारे का रही है वा छोरी, उनका के छोरी है, वा जेठ की बुला रखी है जापे में। मैं न्यू कहूँ, मुंह तै भी ना बोलती, जो दे सै ना उसने, उसने भी न्यू कह दे है, ना कोई बात ना, ना कोई बात ना। अरे नीत गेल्या बरकत होया करे। मेरे तो बेरा के कह है, के छाती पर धर के ले जाणा है भाभी? अरे छाती पर ना धर के ले जाणा तो क्यों आफड़े मारे है, हैं? Our new बता, म्हारी कड़ी तार के दे दियां उसने। अब कसूता काम हो रहा सै तो तू भी कह दिया रे, बात बात में आ कह दे, तू छाती पर धर के ले जाएगी, तू इतना लोभ नहीं करया करे सै, कह दे। मन्ने तो कह दी, जितनी मेरे पै आई, मैं तो ये ढाल रड़कूं जणू आंख में कुणक। ठीक सै, इब तू देख लिए, तेरी बाण सै, किस तरिया के करना है, मन्ने तेरे आगे दे ही बता। कल नै इसा ना हो, अक आड़ै रूसा मनाई चल, मन्ने यो काम कति पसंद नहीं है जमा भी। बस इसे बात का ध्यान रखिए, तू सीधी ना कहिए, बात बात में कह तो वा बात है, ठीक ना, मैं समझाऊंगा और के करूँ इब। बता, बाण बेटी ने कोई कम थोड़ी दिया करे सै, ज्यादा ही दिया करे सै। ये मेरे सुणन में न्यू आई है, अक खूब भारा टूम बनवा के ले जाएंगी, जापे मारी हूँ, इतना तक कराएंगे। इब न्यू देख लिए तेरा ब्योंत के सै, और कितनी ठाडी टूम बनवा देगा। अरे तो के करां, इब ना बनवावांगे तो या सारा गाय देगी। आ पोता होया था, किम्मे कोन दिया, यो भी तो रोला सै। देखांगे, मैं देखूंगा किमे। आ जा घरां, मैं तो रोटी खाण ती बुलाण आई थी। अच्छा, चाल, चल लांगे। भाई, ये रोशनी भी तो रोला सै। देखांगे, मैं देखूंगा किमे। आ जा घरां, मैं तो रोटी खाण ती बुलाण आई थी। अच्छा, चल। ये गाड़ी क्या भाई, ये रोशनी भी बेरा। पागल पुगल सै के तू? मोटरसाइकिल पै आ जा सारा देखांगे, मैं देखूंगा किमे। आती बुलाण आई थी। सामान आ जाता है, एक दो बैग होंगे और क्या होगा? भाई, ये रोशनी भी बेरा। सामान भी बांध देंगे, लत्ते कपड़े बांध देंगे, मिठाई मिठुई भी देखांगे, मैं देखूंगा किमे। आती बुलाण आई थी। अच्छा, अच्छा। या बात तो थम ठीक कहो हो, मिठाई भी है, रोशनी भी इतना बड़ा प्रोग्राम करया तो मिठाई तो अच्छी बांधेंगे, क्योंकि हमने भी बांटना चाहिए। मैं देखूंगा किमे। आती बुलाण आई थी। अच्छा, अच्छा। बांटनी कोनी, ये गाम में जाके। भाई, ये रोशनी भी बेरा। जाके भीतर कहूँ कर देगी तैयारी। देखांगे, मैं देखूंगा किमे। आती बुलाण आई थी। अच्छा, अच्छा। बांटनी कोनी, ये गाम में जाके। घणी कसूती लुगाई है भाई। मन्ने के कर दिया? फोन पे फोन, फोन, आ जा, आ जा, आ जा, तैयारी इतनी करवाई है, इब कब होगी? अच्छा, तो ये जबरदस्ती तैयारी करवा ल्यो के? उनका भी कितना काम फैल रहा है। मन्ने तेरे पहले कही थी, काम छोड़ के आया हूँ। देखांगे, मैं देखूंगा किमे। ये कौन सी बिजली पड़ जाएगी? 2 मिनट में ये तैयारी कर देगी। 2 मिनट, 2 घंटे लाओगी, या बता दूँ। कितने 2 घंटे कोना, इब देख आध घंटा में भीतर रुक के मैं देखूंगा किमे। आती बुलाण आई थी। अच्छा, अच्छा। बांटनी कोनी, ये गाम में जाके। चल ठीक सै, जीजी। हाँ भाभी। हम भी जावां हैं। खाएंगे, मैं देखूंगा कि नहीं। हाँ, बस करवाऊं तैयारी। लेट होण लाग रहा भाई, तो छो मारे। ये तो तेरी तीळ सै, दो तेरी सै अर एक उसका पैंट अमित की, हाँ। ए बेबे, ए मेरे राम जी। अरे बेटी। ले। ये तो संभलते भी कोना मौसी, इतने भारी पकड़वा दिए इतना सूट। कोई बात ना, खुशी का दिन है। हाय ये मौसी। अमित के तेरे हैं ये पैसे। ये भी टाल कर देती, क्यां खातर दी? हम अमीर होगी तो और। क्या मतलब? मतलब के, ये सूट कोई देण के हैं? ले, धड़ में धर लिए इनने, और कोई मांगण वाली आओगे ना बधाई देण ने, उन तै दे दिए। मैं कोई भिखारण हूँ कि मैं कोना ओढ़ण पहरण ने मेरे? तो सबके इसे ले रखे बेटी। तो मैं सब मांगी के मौसी? सबके ल्याण में, इनके ल्याण में बहुत फर्क सै। ये रंग तो देख एक बार, ये रंग पहरण के। तो रंग बदल लेगी, वो दूसरे धरे उनमें छांट ले। ना, ना, मन्ने कोना चाहिए बात। 21,000 का पीलिया ले आई है, वो भी बुआ ने किमे ना लाग्या। और फिर बुआ ती हर बात पे इतना इतना देवां, और वा फिर मेरे रिश्तेदारां की बेइज्जती करे, और फिर तम चालते हैं उनका ये बांधो हो। और ना तो मेरी बेइज्जती कोनी होगी? के दिखाऊंगी मैं, अक मेरी ननद कत आई हूँ, मेरी मौसी ने ये सूट दिए हैं। देख, ना तो मंत्री भाभी तई फोन करके न्यू कही, अक तू 21,000 का पीलिया ल्याइए, 51 का ल्याइए, ना कोई डिमांड करी अपनी उक्कत, चाहे बेबे ये लाख का ल्याओ। तो डिमांड तो बुआ ने ना करी माँ, उस तो कुकर गड्डी पकड़ा दी। मैं तो तेरी बुआ ने वो तो खोस खोस के लेवा ना, नीत दिखा रखी ना उसने तो। हैं, और रही बात लत्ते की, बेबे लत्ते मन्ने अपने हिसाब तै कर रखे हैं, अपना घर देख कर न, ठीक सै? तो कोई बात कोनी मौसी, इन्हें संदूक में धर ले, डबल हो जाएंगे। और ये ले रपिए, बैंक में जमा करवा दिए। 50-50 रुपये। ब्याज लाग लाग के हो जाएंगे, डबल हो जाएंगे, ना धर लिए। म्हारे तो जगह कोनी धरण, ये रुपये कित धरूंगी बता मैं, कित लेके जावांगे? बेटी सुन, सामने रूस के ना जाया करते, ले जा। और मैंने सबके इसे ले रखे हैं, कदी न्यू सोचे ना तू, अक तेरे गेला दो बात कर रखी है मैंने। ए मौसी, टेंशन मत ना लेवे, इन मत है ना, एक तो तू सिमा लिए, एक तेरी ननद का सिमा लिए, थाम ए सिमा के ना पहर लियो, सुथरी लागोगी। सौ बात की एक बात सै, जितनी तन्ने बिदा दी ना, इस बात तो मेरा भाई ने डीजे पर रुपये उड़ा दिए होंगे। और एक बात और बता दी तन्ने, अगर ये उरे इतना ले आए हैं ना, तो अपना फर्ज बना के कम से कम 11-21 किमे तो करके देओ, आगे दिखे कोनी गी। ए रुपया ना छोड़, ये साड़ी लेके दे देती बढ़िया सी के। तेरे भैया ये 300-300 आले सूट सै माँ, 300-300 आले, ये पहरेंगी के ये? 3-3 हजार आले पे मैं अपना ब्योंत देखूं कि ना देखूं? ए मौसी, तो बढ़िया एक के ल्या के दे देती तो कम से कम सिमाण का तो ल्या देती, और आगे जाके दिखा देती मैं। इसकी बारी में तो तन्ने ब्योंत देख लिया, तन्ने आपकी ननद की बारी में ब्योंत ना देखा। उसका के कर दिया अभी तो पहले? के कोन दिया? वा रोज बाबू से रुड़न लाग रही, हाथ का कड़िया बनाना दिया, 1.5 लाख सोना जा रहा है, उसने तो शर्म कोनी आई। जीजी, रहण दो, म्हारी वजह तै घर में लड़ाई ना करो, हम किमे कोन लेके। लड़ाई की बात कोनी भाभी, कितनी टूम ले आई है माँ या, नुई पड़गी, ऊपर तो पड़े के रुपये। अरे यो मेरे तो एक के नेक बना है, इससे मैं तू रो के बैठ गई मौसी। बेबे वो हाल हो रहा है, उल्टा चोर कोतवाल ने डटे। ठीक है, मेरी कमख्ती आएगी, मन्ने कहे हैं सारे, अरे मैं भी तो घर बार देख के चलती होंगी। कोई ना। तो माँ, मेरा भाई भी फौज में ना लाग रहा, वो उकत बाहर खर्चा करके ले आया है। क्यों ले आया? हमने फोन करया था के, अक भाई तू इतना लेके आई है, इतना क्यों करया? इतने पापा सारा है जितनी उसकी गुदड़ी थी। अच्छा, बुआ ने उरे कितनी जात मारी इनकी, जब तो थम किमे ना बोले, क्या तो सुन ली, ननद थी इस म्हारी। मैं भी इसकी बाहर ननद रुकाई हूँ। मैं भी 2100 रुपये ले लिए। शक्ल ना देखती आपकी, 2100। ठीक आरजू, राजी, ये भाई का ध्यान रखिए, हम जावां, लेट होने लग रहे हैं। ठीक है, राम राम मौसी। पर इन लगा के और दे दिए माँ बुआ ने, वो 100 का भी लगा के दे दिए। या कोई बात हो है? बता, मन्ने तो बतेरे सुथरे कर रखे हैं और के जी लेंगी मेरा, पर ना, अपना हलवा न्यारा ही बनी जा है। बेरा ना भीतर भीतर के बतलाई जा, मन्ने तो दोपड़ पिटी बात आंती कोन्या करनी। कितना सीखी हैं, बगा जा तो बगा जा, 14 ब बगा जा। आ, देखिए ना इसी, दोनों तो आप तो टहरा लीन के पर है। बैठ लो गाड़ी में। के बात है? बात किमे कोना, गाड़ी काढ लो सड़ देसी कर। तन्नू तावळ कुकर मचा रही है कि मैं सामान सुमोना, बैग बुक के बात है? क्या का सामान है? वह 2-2 मीटर के चीथड़े, वह लेके चालू के, जाके दिखाऊंगी के अगर इसे सूट दिए हैं, मन्ने इसे सूटा की जरूरत कोना। तो के बात हो? मैं तो बैग भर के ले आई हूँ, रुआ दे कितने भूंडे सूट बांधण लाग रही मेरे, कभी सिरान भी ना देवे। तो लेण देण की भूखी है क्या बस? वह मांगणिया बरगे मेरे तो सूट दे दिए, मैं भूखी थोड़ी ना हूँ। के बात है, बस लेण देण की भूखी है? अरे आदर मान तक मैं देव थोड़े ले चाल रे। क्यों भाई, लेण देण की भूखी क्या तो कोनी? या मैं तो पीछे में गलती मानू हूँ, छाती ठोक के कह दे, ताकि लेण देण न्यू थोड़ी मुट्ठी बीची थी, जब तो बड़ी चौड़ी होके बताओ थी, 21,000 का पीलिया ले आई हूँ, 2100 का तो सूट देवे कम से कम। पर मौसी, मैं के न्यू कहूँ, मेरे तै 21,000 का कि 2100 का सूट देवे, पर पहरण का तो दे दे। वे तो पहरण की भी कोना, धरे भी भुंडे लागे, जाके दिखाऊंगी तो के दिखाऊंगी, मेरी ननद की बेइज्जती होवेगी। तो स्याणी, किमे बात कोनी। किमे बात कोनी तो गाड़ी काढ दो, किमे कोना। ए, मैं तो पहले कहूँ थी, अक तू मुंह खोल के मांग लिए। मन्ने बेरा सै, जब मैं नेग मांगू थी, जब तमने मैं भुंडी लागी होंगी। मौसी, इब तो देख ली होगी नीति। कह दी मन्ने, कहे पाछे भी लुगाई कै शर्म कोना। 100 रुपये पकड़ाए हैं, 50 तेरे, 50 का तेरे बटेऊ के। बहुत बढ़िया। क्यां में धर के ले जाओगे वे? क्यां में, बगा आई मैं तो, मैं क्यां खातर ल्याऊं थी, मैं के भूखी हूँ? ठीक करया। नाम भी क्यों करवाया? हाँ, यो होना चाहिए इस तरह ना। चल ठीक है, राम राम मौसी, गाड़ी काढ दे साइड दे सी, चल लोड दे। ए, न्यू क्यों जाओ फिर? ए, ठीक सै, चला। ठीक सै भाई, करी तो तूने माड़ी है। कोई ना मौसी, हमने जरूरत ना है, भूखे कोना हम लेने। कोई बात ना, घणी छोह मना भाई बे। तो छोह मान की बात है। इतने खर्चे आ गए, यो छोरा तो के होया सै, खरा माटी कर दी। पहला कमा ले ना रुपये तो ठीक हो यार, अच्छे रुपये तो होने चाहिए, टाबर टूबर हो तो भाई। सही कहे है भाई। अच्छा बुआ। रुपये तो होने चाहिए। और बेटे नुए पड़े हैं के, तम भी होए होगे। ए बुआ, करड़ा काम हो रहा है, कसूते खर्चे आण लाग रहे हैं। कदे खर्चा नून तै आ जा है, कदे नून तै आ जा है, कदे बाहर तै आ जा है, अलग अलग ढाल के खर्चे आवैं सैं। इब एक खर्चा और भी आओगा भाई। ए बुआ, इतने खर्चे आएंगे, यो अगला भी सहन करांगे। किसका होगा, कौन सा खर्चा आ गया इब? यो बैठा, मैं तो चुपे बैठी हूँ उस दिन की। ए बुआ, सारा सौदा में तो सारा सौदा देण लाग रही तै, अर तै न्यू कह चुप भी बैठी सूं। अच्छा रे, इब मैं मेरे घरां नहीं जाऊँ, मैं भी तो दिखाऊंगी किमे जाके नै, अक यो ल्याई हूँ मैं मेरे पीहर तै। हे बुआ, तन्ने दिखाणा था तो पहला बता दिया रे। मेरी माँ की संदूक में घणा ही घातन पड़्या सै, अतड़ी सी गठड़ी बंधवा दूंगा, तेरे पास चाले भी कोनी गी। एक काम और करिए। के? एक टेरन बनवा लिए, और तेरी माँ के संदूक में वो धोती पड़ी है ना, लीर पाड़ पाड़ जेवड़ी बंटवा लिए, खाट भरण काम आवेगी। टेरन के है? हाँ, वो जेवड़ी बांटण का हुआ करे। अच्छा, बुआ इसी बात ना करे। पहले मेरी बात सुनो। इसी इसी ले रही है, मैं होया था ना जित्ते की धरी बैठी है, और काची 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 जमा, मेरी मामी दिया करदी वो। हाँ, तो तैं होया था ना, वे जित्ते की धरी है, उनके तो धरी धरी आंगे चिथड़े हो गए होंगे। देख, बढ़िया तो पैंट बुशर्ट चाहिए मेरे छोरियां की, पोत्यां के जुगले चाहिए भाई। और तेरे फूफा तन्ने बेरा है, पंचायत में जावे, बढ़िया पजामा कुर्ता चाहिए उसका। बुआ, और तेरे छोरे दोनों सरकारी लाग रहे हैं, ना बेरा हो तो, ठीक सै? फेर लाग रहे तो सरकारी, पीहर का ल्यायोड़ा और रात का कमायोड़ा फ्री का आवे। अर इबे मेरी फरमाइश पूरी ना हुई है। बता दे। चिथड़ियां में किमे ना हो भाई। फिर? ये तो रांड की रांड दे दे। सुन, टूम ठेकरी भी होया करे है। बहू की तो पजेब करवा दे भाई, दोनों की एक एक जोड़ी, और मेरे कानां करवा दे, ये देख घस के। चांदी 4 लाख रुपये हो रही सै बुआ, ना बेरा हो तो किसी बात बोलण लाग रही है। अरे मन्ने के भाव पूछने भाई? सोना 1.5 लाख रुपये कड़े तै होगा? देख। यो पकड़ ताला, और इसमें ताली भी लाग रही। यो के सोना का भाभी? मैं बताऊंगी ना, सोने तै फालतू करांगे तन्ने। सोना के है, दुनिया के है ये। के मतलब? टिके टुणमुण। हम तो तन्ने कुछ अलग देवांगे हट के ना। अपना गाथण हम घालण लाग रहे हाँ, किमे तो घाल लिया और किमे और रह रहा है। सारे ना हम किते झुग्गी घालां, झोपड़ी घालां, किते रमां। इस ढूंढ के ला दे तू ताला। अपने नै चाहे बेचिए, चाहे तू अपने बाळकां नै ल्या के आड़ै रहिए, हमने कोई मतलब नहीं। ठीक सै, कड़ी काड़ी बेच के जा, वा तेरी मर्जी है। देख, हमने अपनी औकात तै बाहर बाहर कर दिया, इस तै फालतू ना तो मेरे छोरे का जुगाड़ और ना मेरे छोरे तै ही कहिए। माँ। ठीक है, हम तो वा आदमी हाँ जो तुरंत कमावां अर तुरंत खावां हाँ। भाभी, बढ़िया है केस है। 2100 रुपये तो इसके साला साले आए थे, वह दे गए हैं, और 3100 रुपये मेरे भाई ने दिए थे उस दिन, थाली बजाई उस दिन। और के दिया है? एक टेवला तो मेरा रह ही रहा सै, और उसमें मेरी सुणे। सुना। 21 तिल तै कर रखी है तेरी। धर लिया बढ़िया ना, पुरानी धोतनी मैं तो ना ले जाऊं। तेरे छोरियां की कर रखी है, तेरे लोग की कर रखी है, तेरे पोते पोतियां की कर रखी है, और तेरी बनवा रखी है पजेब। ठीक है, सोने साने का म्हारा ब्योंत कोन्या, तेरी चांदी की पजेब घड़वा रखी है, तेरी बहुआं का घड़वाण का म्हारा कोई नेग नहीं बनता। तेरा जी करे तो ले जा, आज जांती इब्बे चली जा। आण के हम खेले अर माटी खाण की टाल करिए, अपनी ठोसा पे धरूं गुड़ गुड़ जा। पजेब मन्ने बेरा है वै, तेरा भतीजा होया कदे जी चुच्ची दुआई ल्याई थी वै, 3 तोलियां की पजेब सै। दल्ला सुनार कै चाल, इब्बे तै गवाह मर्या ना है, इब्बे ल्याई हूँ। अपनी मनपसंद के कपड़े बाजार में तै पड़वा के ल्याऊंगी, मैं ना लेके जाऊं इसे। बुआ। ये दो जोड़े हाथ, जै मनपसंद चलाणी है ना, तो अपने घरां चलाइए। भाई भाभियां के राज में है ना, जिसा वो देवां ना हाथ का धरया, उसा ही ले जाणा चाहिए। ओहो। तेरे माँ बाप कोन्या जिनते, माँ बाप ना धरती बेच के देवां, ठीक है? मेरी बात सुन, माँ बाप जीवै ना तो मेरा भाई जीवै सै, माँ बाप ना जिंदे तो क्या हो गया? अर घर मेरा इतना ही सै जितना मेरे भाई का सै। या आई ना औकात पे तो। हाँ, अगली बात सुन ले, जद आई थी ना मैं, 10 दिन पहले आई थी छोरा होण तै, और जबकि धंधा पीटूं, तेरा आज रिश्तेदार आ गया, उनके जूठे मांडे, और तेरे छुच्छकी आ गए, उनके जूठे मांडे, और छोरे की साली आ गई, उसके लत्ते धोणे, काम तो बुआ कर ले। अब वो तो तेरे गेले तो वही ज्ञान हो गया, बोले बान बनोरे तो दादी मैं खा ल्यूं, और फेरे तू ले ले। ना दिया एक भी चिथड़ा, और मैं अपने इसी तो मेरे सै ज्ञान गुदड़ी, मैं अपणे धोरै तै ले जाऊंगी, बड़ाई अपनी करवाण जाणू सूं, किमे भी ना लेके जाऊं, अर तेरी नाक कटवाऊंगी। ये तो आवे हैं। तन्ने क्यों कह दी माँ? अरे रुक जा ना। माँ, के रुकणा लागा था, दे दे यार बुआ ने, रूस के जांगी बेचारी, और रूसोड़ी अच्छी ना होंदी। आज है ना, या नई ना रूसती, इसका हमेशा का, इब तो चल छोरा हो रहा है, या राजी खुशी भी आओ ना, या ये तेरा तीन बारह बांट कर खा जा है। ए माँ, कोई बात नहीं, ये तो खुशी का माहौल था। लाख 2 लाख रुपये और कर्जा हो जाएगा। अम्बे। तार लेंगे। दे मेरा झोला, मैं तो जाऊंगी अपणा घर, क्या खातर थारे जूठे भांडे मांजूंगी? देख ले। किते ना जा, झोला ठाओगी, आड़े ती बारणे ती आओगी, फिर उल्टा जाके सोफे पर धर देगी। चार बै कर लिया इब तो पहले उसने, 20 दिन में चार बै झोले ठा लिए इसने। ठीक सै, बाबू तै बात करांगे। हाँ, के बाबू तो उससे की बाण है यार। कोई बात नहीं माता, चिंगरा ना। बेइज्जती करवा के धर दी, न जाऊँ तो ठीक थी, नू थोड़ी ना होया करे। रिश्तेदारी देखी पर इन तड़ा तड़ा। अरे तो चुप हो जाए बे भागवान। चुप होण आले काम में ना कर राखे। तो इब लुगाई आऊंगी ना पूछण ने, तो सारे लेके आई है। हाँ, तो सारा ने अपना आप बेरा लाग जाएगा जब जवाब थम दे दियो। मैं कोना दूं जवाब। अरे कौन पूछे किसे ने? खामखा मन बना रही बात का। मैं ले दूं तने के चाहिए है। अपने घर ते तो रोज ए पहरां हाँ, किते जावां ना जब मान सम्मान करे ना, वो चीज अलग ही होया करे। इसका मतलब तो मेरी इज्जत कुछ भी ना थी। तो अगला मान सम्मान यो था, तेरे किमे दे थे ना, वो लिया और हाँ, वो 300-300 के सूट ले आंदी अड़ै, ना पहरण के थे, ना देण के थे, किसे ने देऊं ना तो भी शर्म आवे उन सूटां में। तो कोई बात ना, अगले की सोच जिसी थी ना, उसी ने बरत ली। आप ही क्या करा बता इसमें? इसका मतलब तो उनकी घणी घटिया सोच है। जिसी सै उसकी फूफा सा बारणा मार के खड़ी होगी, घसड़ देसी गड्डी में रुपये काढ लिए जब ना दिखी। तो रही फायदा में। रही तो फायदा, फिर मैं भी उनके संदूक में बड़ के सूट काढ लेंदी के? स्याणी मान जा, अपने ये काम कोनी। अक संदूक में जाके सामान काढ के ल्यावांगे, न्यू करांगे, वो करांगे। संस्कारी सां, ठीक सै, अपना खुद ओढ़ पहर लेंगे अपने रुपया का। खुद तो ओढ़ पहरांगे, और के मैं उसको बिसरूं, अक वा मेरे तै सिमवा के देगी जब मैं पहरूंगी, है ना? मेरे तो किमे कोना। सारा सौदा अपना के कोनी, कमाण खाण ना। पर इज्जत का बेरा लाग गया, किसी की इज्जत होवे है। तो कोई बात कोनी, मैं करूंगा बात अर्जू तै। के करया करे, उन्हें सारी बातें बेरा सै, के होया, के नहीं होया है। उसकी सासू ने करया सै रमझोल, अक उसकी बुआ ने करया सै, किसने करया सै, बटेऊ ने करया, अपना बुआ ने तो किमे कोनी करया, चालती आण उसकी बुआ तो आई ही थी, कब न थी? के बेरा बे परला मन तै आई हो, किसे का मैं ना बढ़िया जाता, ठीक सै। तो इसमें आरजू की गलती कोना, आरजू ने तो बतेरी सुनाई थी, पर उसकी है ना उस घर में चालती कोना। तो किसकी गलती है, किसकी गलती ना, सारा बेरा पट जा, रुक जा, मैं आरजू धोरै फोन कर दूं, बुझ ले उससे के बात है, के नहीं है। तो छोरी दुख सै ना, तो छोरी नै वाड़ ल्यावांगे हम। धरती माथ कोन टिक रे म्हारे। हाँ, कर लो बात। एक सूट के ऊपर इस लुगाई ने जात पीट दी, खुद की भी जात पिटवा ली और म्हारी भी जात पीटती अड़ै, मुंह दिखाण लायक ना रही। फोन मिल गया, चुप हो जा। बेबे। हाँ। के करे है? किमे ना, वो जग धोया था, बता। मैं नू कहूँ थी, मन्ने भी कई दिन हो गए, मैं भी जाऊँ अपने घर ने संभालूँ। फिर चली जाइए, एक दो दिन और रुक जा। इब तो वा बात है, आज में अर काल में तो सारे रिश्तेदार चले गए, तू रह रही है, तू और चली जाएगी तो घर खाली कोनी हो जाएगा? बेबे, के दो दिन रुक के करूँगी? इसी तो आज गई रही, इसी दो दिन पाछे गई। क्यों, बहुत फर्क हुआ है, हमने लार सा कोन रह इतना। चल ठीक सै, कहवे है तो। हाँ। तेरा फोन ना संभाल लिया कर, हैं? थारे पे के कर रहा था मेरा फोन? तेरे भाई का फोन आ रहा था, और तेरी भाभी किलकी मारै थी। क्या था? के बेरा, कोई सामान सुमान का लेणा देणा का रोला था, ले दिया कोन्या, नू ना करया, किमे के करया इनने, इसी बात चल रही थी। किमे बात हुई थी के? लेणा देणा का तो कल उरे तै गई थी, जब रोला करके गई थी भाभी भी, माँ ने कुछ ऐसा ढंग का दिया कोना ना, तो दिखा उसे बात पर रोला पावैगा। इब करां भी के? गलती तो दोनों तरफ तै ही सै बेबे। सही है। इतनी भाभी की है, इतनी मौसी की है। इब जे उरे बुआ ने कुछ कर दिया था तो भाभी ने उरे बदला नहीं लेणा था। अर भाभी उठै जाके रोला करे तो क्या अच्छी बात सै? बेबे, मैं नू कहूँ, थम दोनों जा आओ ना एक बार, जा आओ, और उसका किमे बणै सै वो धोती धाती, सूट साड़ी खरीद के बढ़िया दिया। किसी बात करे बेबे, इब जाके देण का के फायदा? टाइम तो जा लिया, अर तन्ने लागे इसी भली के हम जावांगे अर वा ले लेगी। अर जो लेणा देणा हो माँ ने वैसे तो करया तो था ए, नू देखी तो छोटा अर फेर इब तो रुपया भी लगभग लाग ए लिया, 12-15 हजार रुपये होण अर उठे जाया जावै नै। हाँ। तो फिर रुपये की क्यों चिंता करण लाग रही है? रुपये तो मैं कर दूंगी। बेबे, तेरे रुपये तो तारने ही पड़ेंगे। फिर दे बोकरी, कदे देवे जब, अर ना भी देवेगी तो भी किमे आट कोनी। तमन्ना, न्यू बात सुन, अच्छी ना करे। इधर भी दे देगी, बस तेरा जीजा, रिश्ते नाते नू ए काम आया करें अड़ी भीट में ही। मैं मांगू थोड़ी हूँ। ठीक सै तो तू गिरवा दे रुपया अकाउंट में, आपां जा आवां। क्यों उठे भी कलेश मचवाया बिना बात का? और के? रूस तो लिए इब। इब उरे थारी बुआ रूसगी, उठे वा रूसगी, सारे बलने नू ही हाँ हो रही है। ठीक सै तो। हाय और पड़ जाएगी इस छोटा सा बालक पे। चल तू फिर गिरवा दे रुपये। हाँ, कर ली हूँ फोन। सुन मेरी बात, माँ ने ना बेरा लागण दिए, हम 2 घंटे में जाके आ लेवांगे। हाँ, बाइक पे चलांगे। हाँ, तू माँ का जिक्रा ना करी, ना तो भै भै करेगी, तन्ने बेरा। कोनी करती मैं जिक्रा, पागल थोड़ी हूँ। मैं बैग ले आऊँ और छोरा का ध्यान रखिए, हैं? बेफिक्र हो। हाँ। ठीक सै तमन्ना, कर ले बात। देख, या छोरी और दुखी करी बिन काम ने। म्हारा टोटा में, इसका टोटा हो रहा होगा। आजा तावली, आजा। आजा। सुणे के? हाँ? चीज चाज तो कोनी ल्याई किमे? कोई बात कोनी, रुपये घणे ले रहे हैं, दे देंगे। भाई, भाभी। आज की तारीख में यो कूलर हो जाएगा ठीक? फिर नया उठा ले आया, इसने देख के तो ले आंदे फिर। भाई, भाभी। और जुबर की आवाज है तो। भाई, राम राम भाई। ठीक सै? राम राम साहब। राम राम भाभी। ठीक सै। हम एकदम से एकदम तो कोन भाभी। फिर फोन फान भी ना करे हमने तो, के बात है? बैठ जा भाई। चाय पानी बना दे साहब। हाँ, पर पूछ तो लूँ, राजी खुशी आए हैं कि कोई बात होगी? ना, ना, राजी खुशी आए हैं। बात तो क्यों थी भाभी, और थोड़ा तकाजा में आए, मैं तो छोरा भी घर आए छोड़ के आई हूँ। फिर इसी के आई तू बात, छोरन भी छोड़ आई। उस टाइम पे बातचीत भी कोनी हुई, और थम भी तावळ में थे, हम भी तावळ में थे। ईब के बात करनी बाकी रह गई थी, जो बात होनी थी वा हो तो ली थी उड़ै। इब कोई गीत थोड़ी बनाना उन बातां का, हो ली जा ली। भाभी, बात तो हो ली जा ली, फिर जब सुख शांति ना हो और फिर मन खट्टे हो जाता भाई, तन तो बेरा है फिर। ना, म्हारा तो कोई मन खट्टा हो रहा ना, ठीक है, जिसी उसकी सोच थी उसने कर ली। न्यू है ना जी, हम इतना बात हुई थी और गैल तो थारी आवाज आंदी कि वो लेन देन पे क्या बात पे रोला माच रहा था। हमने तो नहीं सोची किमे दिक्कत सै, चाल के बैठ के बात कर लेंगे ना तो सॉल्व हो जाएगी। ना ना साहब, इसी किमे बात कोनी। तमने के बेरा के सुना है, खेती बाड़ी की बात करा दे अब तो। भाई, क्यों बातां न टाले है? मने बेरा है कि मेरी सासू पे अनजाने में मान ले, अर चाहे भी जानबूझ के मान ले, भाभी की बेइज्जती हुई है, और हमने बेरा है। पर तने बेरा है कि भाभी मेरी सासू ने भी रपिये भेजे हैं तेरा मान के। हाँ। अर न्यू बोली, जो तेरा जी करे ना तू वो ले लिए। पागल है के? आरजू, 15,000 या किसी बावली बात कर दी। रुपया की भूखी कोना मैं, ना लेण देण की भूखी, वा तो सिर्फ मान की होया करे। उस टाइम में आई थी तो खाली हाथ आई हूँ, अर वा सूट अर लेके आती ना तो लुगाई सौ बात बनाती, थारा बारा में बुरा भला बोलती तो ना। भाभी, तू पहले तो ना थी इसी, तू हर बात पे रोला करण आली, तू तो हर एक बात ने समझा करती, फिर तने उठे इतनी बेइज्जती क्यों करी? बस वो तो मेरे ते ही गलती हो रही, चल मैं भी माफी मांग लूंगी मौसी ते, पर रुपया की जरूरत कोना मन्ने। बस न्यू ए, अभी आगे जाके मैं के दिखाऊंगी, खामखा थारी ए बेइज्जती होगी, एक बहू गई थी, बहू के ये सूट दिए। कोई बात कोनी, इब ये रुपये लेके आ गए हम, इन्हें रखो, और बालकां के कपड़े और थारे ना, ना जी, और आस पड़ोस के रुपये ना जाने ही रहने हैं, वो करना पड़ेगा तुमने। ना, ना साहब, किमे कोनी आना। ठीक सै, कोई भाई, किसी बात करा। बस तम मन्ने नू बता दो कि थारे तो उठे किसे ने किमे कही थी के? वो कही तो के थी, वा फूफस थी वा, उस्से ने कही थी, अक तू इतना खर्चा लगा के आ रही है और तेरा तो हक बना है। मन्ने तो बेरा भी ना था भाई, ननद कतर भाभी सूट ले जाया करें के, उस्से ने कही थी, अक भाई इस तरह जोर जबरदस्ती करके न सूट साट बंधवा लिए। जा तो मेरे मुंह म तै लिकड़ गई बस बात। जितनी देर रही ना मैं, उसने मेरा जीना दूभर कर दिया। अब फिर मैं तेरे आगे बताऊँ तो वा लड़ाई माचा अर वा रूस के जावा, तो हम तो चुपचाप देख उड़ै तै आए गए फिर। तू पागल थी के? बातें मानना लोगां का। तो आपां गाड़ी कन आए जब ना कहवै थी वा, चलती हाण भी यही बात कहवै थी, अक लेके जा बैग भर के ना उसकी संदूक खुलवा ले। फिर या बात मतलब पहले बताई थी ना, अक सारी ना माने। तो मैं थोड़ी ना कहूँ थी, मन्ने तो बताई ए कोना आरजू आगे, मखा इनके मन खट्टे होंगे, पड़न दे। कोई बात कोनी भाभी, पर देख मेरी सासू ने बड़ा मान तै और बड़ा इज्जत और बड़ा प्यार तै रुपये भेजे, तू इन्हें ना नाटे। ना आरजू, वह सूट भिजवा दिए कदे, मैं उस सूटां ने चुचकार लूंगी। और मेरे ते भी गलती हुई है, मौसी ते कह दिए, माफी मांगा थी। समझा बड़ा काने। सब ना, रुपये ना लेवा। रुपये वाली कोई बात कोनी। आदर मान तै अपना जो सूट थे ना, वे दे दियो, वे ले लेंगे बस। वो कोथली भी कोनी आण पाई ना, किमे भी कोनी देण पाए उस टाइम पे। कोई ना, हम दोनों दोबारा आ जावांगे, अर्जुन लेण आवांगे जब, क्योंकि छोरा नहीं दिखा के जागी, इब तो खाली हाथ आगे थे हम दोनों जणे। तो तमन्ना ने छोड़ के आए हम तो, बस 2 घंटे छोरा ने राख। इबे वा भी तो ना गई ना, वा भी म्हारी बाट में बैठी है। फिर सांझ तड़के में वा भी विदा करनी पड़ेगी, तो इस मारी बस थोड़ी देर खातर आए थे। चल ठीक है, इब थम आराम तै बतलाओ, इतना मैं चाय पाणी बनाऊं, रोटी पाणी बनाऊं, सुथरी ढाळ रोटी पाणी खा के विदा होके फिर जाइयो। ठंडा दे दे, गर्मी हो रही है। हाँ, ले पहले ठंडा ही ल्या दूं इतना। हाँ। तमन्ना, चालण की तैयारी कर दी के? हाँ, बेबे की बाट देखूं, आ जाए तो आता ही निकल जाऊंगी। देखा, पाणी की बोतल आड़े तै भर के ले जाएगी के? के देखो है? एक का साड़ी बस है और एक जोड़ी जूत्यां की। तन्नै कै दिन हो गया आई नै? फिर के बात होगी? फिर मैं या भी ना ले जा। थोड़ी आई थी, मेरा के फर्ज बन? या भी ना। एड़े तेड़े लाणे छोड़ दे रोशनी। आ कोन छोड़े या आदत? भाभी, मैं तो न्यूए देखूं हूँ, न्यू के देखा है? हैं? सबके बैग खोल खोल देखेगी के तू? क्यां तै ना सुधरती तू? जब लत्ता सिंदरा लेके जाओ तो देखण का हक तो बणा ही है। हमने के दिखाण ती दिए हैं, अगली का आदर मान दिया है। बता, ओहो। दिखाण ना तो तेरी तिल दिखाई जाएंगी खाट पे, तन्ने काढे हांड सवा महीना ताई। ओहो, एक धोती में बांध दी गठड़ी, आच्छी तरां हुल हुल बांध दी इसके, इसी तो हर कोई दे दे, बगड़ मत है भी। मैं तन्ने कोई छोरी में कमी है, या क्यों लेके जावा एक धोतनी? किसी बात करण लाग रहे हो? मैं आड़े किमे लेण थोड़ी आई थी, मैं तो राजी खुशी अपनी बेबे के धोरै आई थी। ये सब राजी खुशी में आवे। चिंता ना करे, तन्ने बूझण की जरूरत कोन्या। हमने बेरा है किस ती के देणा है, किस ती ना देणा है। भाभी, तू तो मन्ने माणसां में लगाए कोन रही। काम तो ना कर रही तू लगाण आले। के रोला कर राख्या सै? देख ले भाई, देख ले मेरी भाभी, हर बात पे मन्ने ताना मारे, हर बात पे मन्ने टोके। बात के होगी बेबे, किमे बात तो बता, बता क्यां का रोला सै? सब किमे खुशी खुशी होण लाग रह्या सै, अर ताम उरा रोला करण लाग रही हो बिना काम। मन्ने क्यों बेसराण लाग रही है तू? मन्ने के कह दिया? हैं? माँ जिंदी होंदी तो मेरे क्यां तर ताने मार रही है। क्या? माँ बाप किसके सदा बैठे रहे, हम बैठे रवांगे के? कते अड़ के ना लेके गई किमे भी, फिर भी मेरा किमे अड़ के ले जाण ना, हमने कसर क्यां की छोड़ दी? ए माँ, बेशक किमे ना दे, अर बेशक जी इसका घर भर दे, इसकी जात कोन सुधरे। बुआ तन्ने के करया? शर्म कोनी आई? मेरी भाभी उरे जितने घंटे डटी ना माँ, उसके दिमाग में या न्यू ही भरे गई, तम इतना क्यों ल्याई और ये हमने इतना थोड़ा देंगे, तम इतना ल्याई और वे थोड़ा देंगे। इसकी सिखाए ओड़ी वा लड़के गई थी उरे तै। बुआ, जो तन्ने कही वो चीज हम लेके आए, सारे काम करे, और के चाहो तू हमने? और मेरी मन्ने तो ऐसा कुछ भी ना कहा उस अच्छा, एक भी रिश्तेदारी में मन्ने बोलण जोगी छोड़ण दोगे? कोन छोड़ो। के बोले उस तै कि मैं कोन दे, टुच्ची नीत की सै, तमने न्यू ही रित्ते हाथ खिलाओगी। और उसका हक ए कोन बणा था जब लेण का, धक्के तै थमने उसका दिमाग में भूस भरी। अर वा लड़के गई, वा आपकी भी बेइज्जती करवा के गी अर म्हारी भी, बेरा कितने शर्मिंदा हो रहे वे। हक तो बणा ए था, आई थी वा तो जुगले जोड़े लेके, तो उसका हक तो था ही ले जाणा। कौन हो तुम? उस तै रिश्ता न्यू सिखाण आली, थारे तै थोड़ा दिया घणा दिया। मेरी सासू देण आली, मेरे जापा पै आ री, तेरा के लग गया? ए, इस घर की छोरी हूँ मैं, ना बोलूं तो न्यू कोनी एकदम जमा ए दळ दोगे मन्ने। बुआ, मेरा भी इतना ही हक सै जितना थारी ननद का होया करे। अरे यो हक का तो मारेगा। हाँ। छोरी थी मेरे बाबे की, ठीक सै, म्हारी बुआ लागे, बुआ आले लक्षण कर लिया करे। हाँ तो बुआ आले लक्षण करूँ हूँ, रहण दे। तू है ना जिब की भी चुच्ची दवाई ले दाबे पड़ी है या, कदे किमे ना दिया, सदा लड़के काढी सै। बुआ, तन्ने किमे कोन छोड्या म्हारे घर ने। पर इब ना मानूं मैं, कदे न्यू सोचे ने, पोता पोती आली होगी। भाई, हमने तो या भाई देख ले। देख लिया, स्याणी, रहण दे। अरे बेबे, तू इन तै क्यां तर लड़ण लाग रही सै? सही लड़ूं हूँ मैं। अरे तन्ने सामान चाहिए ना, तेरा नेक चाहिए ना, मन्ने ल्याके बैठक में धर राख्या सै। तो ल्यूएगी मैं। रख्या, कितना खर्चा डालेंगे तन्ने के चक्कर में? तो तू चुप बैठा रह, मेरी बेबे है, बोल। और जो चाहोगी ना वो मिलेगा। बेबे, तू मेरे सेती आ। तो घर का ताला मरवा। सारा महीने तो क्यां तर इन का अक्कल ए कोनी। ये ना बेरा ए कोनी, किस तरह बात करे अगर भाण बेटियां तै। भाई, जो मन में होगी वो दे। हाँ, सारी चीज। आ जा बेबे मेरे सेती। चल। मौसी। देख ले, बाबू भी ये काम सै। यो ये बेकार है। म्हारी जात यो न्यू पिटता। बेबे, तू तो क्यां तर लड़ण लाग रही सै? नेक तो मन्ने देणा सै, जो सामान देणा सै। जब माथा माला आ जाए। दिमाग कोनी, तू चाल देख, सामान कितना दूंगा तन्ने मैं, तन्ने बेरा ए कोनी इब ताई। अरे भाई। हाँ। कड़े है सामान के? यार रोशनी, किम्मे सामान कोनी, अपने घर ने जाके खरीदिए। और तेरी मेरी राम राम, हम ही धाप लिए तेरे ते। अरे कोई हद होया करे सै। और एक बात बता दूं हूँ, जो भी लुगा चुगा चाहिए ना तेरा उड़ै पुचा दिया करांगे, उरै म्हारे घर ना आ जाइए कदे भी। तू गेट खोल, मन्नै भीतर आण दे। गेट तो कोनी खुलै, गेट का तो ताला ला दिया और भीतरली सांकळ। अर बेबे, तेरी मेरी राम राम, ठीक सै ना? करे भाई इसी बहान नहीं होनी चाहिए। अरे तू तो धोखेबाज लिकड़्या रे भाई, कुआड़ खोल ना भाई। देख ले, अरे मन्नै किमे ना चाहिए भाई, गेट खोल दे। चंद्रपाल रे, असल में तो मेरी ए गलती है। सारा कुणबा नै न्यून तै न्यून, न्यून तै न्यून भिड़ाए राखी। जै दिन रही हूँ खुंड पजवाण का, एक दिन भी खाली ना गया। सही होया मेरे गेल, यो होना चाहिए। मैं मेरी लालच के चक्कर में मेरा जमा ए पां मेट दिया पीहर तै। औरां नै धन दुआण के चक्कर में मेरा नेक जोग भी रह गया और पीहर माटी के आणा भी छूट गया। के कहूंगी जाके, के दिखाऊंगी दुराणी जिठाणियां नै? अरे तम बताओ, हैं? तमने के करया है? माँ, किमे ना करया हमने तो। क्या था? माँ। मेरे तै बिना बूझे चले गए तम। थारे तै बिना बूझे नू चले गए, क्योंकि उठै रोज रोले हुए थे, तो हम वजह पूछण गए थे। और तमन्ना पै उधारे रुपये भी लेके गए थे कि जो उनकी उरे बेइज्जती हुई है ना, वो रुपये ले ले। लेकिन वे मेरे भाई भाभी हैं, और भाई नै समझा दी थी मेरी भाभी। बुआ नै जो उसकी आंख्यां पै पट्टी बांध राखी थी ना, रुपया की, लोभ की, लालच की, वा उतर गई। उसने एक भी रुपया कोनी लिया जितने हम लेके गए थे। बल्कि थारा बेटा सुथरी तरियां इज्जत तै मान तान करके और भेज्या है। किते न किते अपनी भी गलती थी, उन्नै कोथली थी बांधी कोन्या और सूखे ताड़ दी। कोथली की बात कोनी, सब में बड्डी गलती माँ की है, क्योंकि बाबू नै तो बुआ सर चढ़ाई और माँ नै चढ़ण दी। माँ नै कदे भी नू ना देख्या कि घर उजड़ा है। भाई, मन्नै तो है ना यो लेणा देणा जितना देख राख्या था ना, उतना दिया करे। अर या बात तो थारी है, तम बांधो अपणी भाई भाभियां के, ठीक है? आजकल कोई सासुआं की बाट कोनी देखता, अपणा आप पर डगा डिगू दे हैं जो किमे देणा लेणा हो। अरे बेटा, थारा की किसी ने हाथ रोक राख्या था? अरे मैं तो इसा देणा लेणा करके आया सूं रोशनी का, जिंदगी भर याद रखेगी। सै कित वा? सै, वो जा लिया आपके घर नै। उसका बैग आड़े धरया सै, वो तड़कै मैं जाके दे आऊंगा। मतलब? बेटी, सामान इसा दिया सै, उसकै मार के धक्के गेट पै तै, अर सांकळ दी ला, अर माँ बेबे अपणी तेरी राम राम, म्हारे घर नै कदे आ ना जाइए, किमे लेणा देणा होगा ना, तेरा बैग पड़्या है, वो तेरे घरां पहुंचा देंगे। खा लिया रै कालजा। अरे बाण बेटियां कै कोई धक्के मारया करे के? ठीक था, जिसा म्हारे पै पुग गया, उसकै बांध कै जूड़ कै और उन्नै सुथरी तरियां लोटा लेकै छोड़ आवां हैं। ठीक करे, अगर यो धक्का बाबू आज तै पहले मार दे ना, तो आज यो दिन कोनी देखणा पड़ै। और बुआ भी और एक ढाल इज्जत तै आंदी और इज्जत तै जांदी। अरे इसनै के बेरा, बाण बेटी बेरा कौण हो सै? जो भाई भाभी का के ना, उसका नू सोचै भाई के कर दूं। और ये तो अपणी दुश्मन थी, नू सोचै थी भाई भाभी का सब किमे उजवार ले जा, उनको मतलब है। अरे बेटी, मेरी बात सुन, वो तेरे भी सूट मन्नै इसे घाल राखे हैं जिसे सबके घाल राखे हैं। अपणी बाण नै तेरा जी करे ना, तू वो दे दिए बेबे, पर इस मन्नै किमे ना ले जाणा। ना बेटी, सुण, सामणा रीति नहीं जाया करते, फिर भी बढ़िया हा कर दिए। दिवा ल्याइए तेरी साली नै, मैं दे दूंगी रुपये। माँ, ठीक सै। बात करे है। अर जिसा भाई, कोई दिक्कत कोनी भाई। पुगेगा ना, उसा कर जावे कड़ै है, माई देखणियां नै तो समझा दे। देखणिये सारी समझ गए, देखणियां नै न्यू बेरा है, अक बेटी जो है ना, अपणे पीहर में, अपणे भाई भाभियां कै ना, अपणे भतीज्यां कै ना लभ्या करे, ना के उड़ै पाड़ते वाड़े करया करे। जब बेटी इसा काम करण लागी ना, तो जापे में कोई कोनी बुलावे। अर ये जितनी बेटी सुणै है ना, इसमें मैं क्यों ना हाली चाहे, लोभ करके किसी के घर में नहीं जाणा चाहिए। न्यू कह्या करें, अपणी नहुआं की कमाई तै अपणे घर बस्या करें, देणा लेणा प्यार प्रेम का होया करे। अगले जितना आदर मान करें, उतना लेके अर दाऊं पूछ करवा के अर अपणे घरां चली जाया करो, ना तो है ना धक्के न्यू लाग्या करे फिर, जुकर ईब लागे हैं। इसमें चाहे मैं आली और चाहे और बेटी आली। तो या म्हारी छोटी सी स्टोरी थी, अगर आपनै अच्छी लगी हो तो लाइक, शेयर, कमेंट करियो। मेरी पूरी टीम की तरफ तै सबनै हाथ जोड़ के राम राम। Cut, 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 cut.